अरे आग नहीं जरूर सब बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके फिर से एगो नया ब्लॉग में। तो ई ब्लॉग होके वाला बा चांदनी चौक के ओमिक्स मॉल की। ओमिक्स मॉल एगो नया मॉल बनल बा चांदनी चौक में। तो चलेगा देखेगा वो मॉल के का खासियत बा, का उ आदमी खा सकेलन, का उ आदमी किन सकेलन। तो वीडियो के अंत तक बनल रही, जाएंगे मत, पहली चेता दे जाएंगे मत, नहीं बिल्कुल नहीं जाना है। तो चलेगा पूरा के पूरा वीडियो भोजपुरी में शूट करके आवेगा। फाइनली हम देखे आगे में चांदनी चौक, एजे से चांदनी चौक के मार्केट शुरू होला। एजा एगो गेट बा, गेट रुआ सबके दिखाई। ई गेट से लेके ई रोड नई सड़क तक जाला, लगभग 2 किलोमीटर के एगो लंबा स्ट्रेच बा। और ई एगो मंदिर बा दिगंबर जैन के, एजे से शुरू होला। जहां हम खड़ा बानी एकरा सामने बा लाल किला। तो भाई लाल किला देखिए। तो एजा सामने के चलल जी ओमिक्स मॉल जो नया बनल बा। तो आज भाई कसम से यार, मतलब ये हवेली से कम निखे लागत है भाई। मतलब इतना शानदार तरीके से करके बनावल गई बात। मतलब चांदनी चौक में एगो तो स्पेस नहीं थे, मतलब जगह के कोनो पूछो वाला नहीं है। मार भइल जगह खाती के आदमी के चले के जगह नहीं के, गाड़ी के जगह नहीं के, लेकिन हे तरीके के व्यवस्था कई बहुत काबिले तारीफ बा भाई। अब ऐसा मॉल हम दिल्ली में तो अभी तक नहीं देख ले भाई। इ मॉल के जो एंट्री गेट बना ओकरा के देख के भाई हम अचंभित बनी। लेकिन बाप रे, ओमिक्स चौक चांदनी चौक पूरा पुराने दिल्ली के टच दियल गई भाई मॉल में। देखिए ऊपर है ओमिक्स। चल भाई, मॉल में एंट्री के बाद सिक्योरिटी चेकिंग के बाद मॉल के मेन एंट्रेंस के पास एगो जगह बनल बा। ऊपर देखिए गुंबज, देखो ऊपर देखिए बहुत शानदार तरीके से करा के डिजाइन की। अरे यार भाई चांदनी चौक ना अपन गलियों से ही मशहूर बा। तो ई मॉल में हमरा एगो ऐसा चीज देखे के मिल गई। देखी गली नंबर 2, गली नंबर 3, गली नंबर 4 ये तरीके के रास्ता बनावल गई बा, गली से डिनोट की बा जगह। मतलब कितना बढ़िया बात बा यार कि गली अब मॉल में भी देखे के मिली। मजा आ गई भाई। भाई मॉल के लिफ्ट दिखाओ ताई भाई शीश महल नियन लागत आई। शीश महल एकदम लागत है कि पूरा शीशा के बनल बा। इतना विंटेज लुक यार, गजब भाई, मजा आ गई देख के भाई। हेजो एगो देखा पेंटिंग बनावल गई बा, लाल किला के पोस्टर, लाल किला के पोस्टर। चलेगा लिफ्ट से ऊपर आओ, चलेगा फर्स्ट फ्लोर पे चलेगा ना यार। बटमिया तो टिपाते नहीं है यार भाई। हई हर लिफ्ट के द्वार देख से नहीं लगा था कि ईटा के बनावल बा, वो तरीके के डिजाइन के लिए बा। मतलब पूरा के पूरा जो टच बा ना भाई, वो देवल गई बा एकदम पुरानी दिल्ली के। इस सेकेंड फ्लोर पे बाई जामनी के ये लाल बाग है। लाल बाग में आप खा सकते जा मस्का, शिकागो पिज्जा, KFC, चाइनीज वोक। आई देखी भाई बलरे जाई, वो पुराना डिजाइन का बनावल गई बा एकदम है। हुए ना यार, पूरा पुराने दिल्ली के टच बा यार। मतलब ये तरीका के मॉल यार वाकई में भाई ऐसे ही नहीं लागल भाई 4 साल एकरा के बने में कि ना। अभी हमनी के घूमत रही जा लाल बाग, अब चले गई हमनी के नील नगर की ओर। ये लाल बाग से होते हुए हमनी के आगे नहीं जा भाई नील नगर है। अली नील नगर में सब कुछ नीला बा भाई। फोटो खिंचवाए खाते भी बहुत बढ़िया है वो जगह हमरा लगा था। तो भाई ओइजा हमने के देखनी जा लाल झूमर, अब ऐजा देखी जा ब्लू झूमर। मतलब ये जो जगह ये डाइनिंग एरिया
एजा वाओ वाओ चाइना मोमोज के कुछ बा है ना। एम्बियंस देखिए जाके, उन्हें येलो रंग के झूमर लागल बा। डोमिनोज भी बा, डोमिनोज भी भाई जा, उन्हें केएफसी रहे तो मतलब पूरा सेकंड फ्लोर हमें लगा था खाए पिए खाती बनावल गई बा कि नहीं। हाँ चाइनीज किचन, मतलब पूरा सेकंड फ्लोर पर वो एक्सप्लोर कर सके नहीं जा। यही से दावतपुर सिटी ऑफ फूड के वजह नीचे पोस्टर लगा रहा हमें लगा था। मतलब फोटोग्राफी और वीडियोग्राफी खाती वो बहुत प्राइम लोकेशन बन चुकल भाई हमारा लगा था। अभी भीड़ ज्यादा नहीं की, लेकिन ज्यादातर जो आदमी जाओ तरन वो फोटो खींचे खाती और वीडियो बना खाती आओ तो भाई देखी हमारा जो आइल बा जौन एक के फोटो खींचे के दे दिले अंकुल आ गया फोटो खींच के पैसा ले लेता ले लेते 100 रुपया भाई। हर घर कुछ कहेला, ओकरा से पहले हम बोले चाहम कि हर घर के दरवाजा भी कुछ कहेला। आप देख सकी ना कि मतलब कितना अलग अलग तरीके के दरवाजा ऐजा बना के मतलब डिजाइन कर गई बा कि मतलब ऐसा ऐसा दरवाजा आज भी मतलब कुछ कुछ घर ऐसा बड़न पुराना, अगर पुराने दिल्ली आप घूमम चांदनी चौक के आसपास वाला इलाका तो ऐजा मिलियन देखी। आहा बहुत सुंदर, मतलब यार अद्भुत यार, मजा आ गई देख के भाई। हाई देखी पन्ना पूरी, ये जो खाए पिए के बहुत कुछ व्यवस्था बा, मतलब हर एगो वो तरीके के नगर बनावल गई बा एजा जना में खाए पिए के सब कुछ व्यवस्था बा। नील नगर, पन्ना पूरी, दिल्ली 6 के स्पेशल फूड एजा हुआ सब खा सकनी जा। सुनहरी नगरी एजा के अलग एम्बियंस बा देखी, एजा के झूमर के डिजाइन देखी। अमृतसर एक्सप्रेस, जेके कचौरी वाला, फेमस सुभाष की चाट, तो पूरा सेकंड फ्लोर खाए के व्यवस्था बनल बा एजा। हीरा स्वीट्स के भी एजा आउटलेट बा। तो हई भावरा कारे भरवा भरवा गोलगप्पा चाट और हई दही पापड़ी चाट। तो दोनों में से दो को चम्मच बा, आधा आधा खाई जी। तो पीछे केडीएस चाट है, चाट भंडार का लिखल बा, फेमस सुभाष की चाट केडीएस चाट। देखिए कैसे भुखर दिन खाता, कोनो फर्के नहीं के पड़त कि हम जब वीडियो में कुछ बोलती है अरे देख। तो हम दोनों को यही नहीं जा, कैसन लागल भाई, कैसन बा टेस्ट? टेस्ट बढ़िया बा, ठीक ठाक बा, मतलब बजट फ्रेंडली बा, ऐसा नहीं कोनो बहुत ज्यादा महंगा बा। तो आके बाहर में भी रेट बा। ओमेक्स में सेकंड फ्लोर पे खाली खाए पिए के व्यवस्था कई बा, जैसे कि दावतपुर सिटी ऑफ फूड लिखलो गई बा अलग अलग जगह। आ फर्स्ट फ्लोर पे जौन बा, फर्स्ट फ्लोर पे इजा 2-3 गो आउटलेट बा, जैसे एगो घड़ी के चश्मा के बा टाइटन आई, ओकरे बगल में वो घड़ी के बा माना, ओकरा अलावा तभी कुछ बा ना, बाकी दिल्ली 6 खुले वाला बा ज्वेलरी खाती। बाकी ग्राउंड फ्लोर पे चलेगा काची काची बा। ग्राउंड फ्लोर पे अभी काम चला था, ग्राउंड और फर्स्ट फ्लोर पे भी काम चला था ना। हाँ ग्राउंड और फर्स्ट फ्लोर पे भी काम चला था, देख सकनी जा कि अभी एजा कुछ ना कुछ खुलबे करी। और जो खुल चुकल भाई जाई बा रामचंद्र कृष्ण चंद्र गली पराठे वाली, एजा कल्याण ज्वेलर्स बा। भाई मिंटू बाबू अवन सहरसा जिला से इहो मॉल घुमाइल बन अपन पापा जी जोड़े, पापा जी यहाँ के एजा काम करीना है। तो हमनी के सब्सक्राइबर एगो नया मिलना मिंटू भाई, इनका मेरी फोन नहीं के, लेकिन अपन जइयन बाबूजी के मोबाइल से सब्सक्राइब जरूर करियन, है ना भाई, करबो ना। हाँ चलो भाई, मिल के अच्छा लगा ना, नया सब्सक्राइबर यस। तो भाई आज के ब्लॉग के हमने के खत्म करते ही जाता। ब्लॉग रहे ओमेक्स मॉल यानी कि चांदनी चौक के। ई मॉल के बनावे में 4 साल लागल बा। तो हम चाहम कि आप जब भी कभी चांदनी चौक आई तो ई मॉल के जरूर घूमी। गर्मी के समय आ गई बा, तो बाहर अगर बहुत ज्यादा गर्मी हो जाए तो ई मॉल में आके एसी के हवा भी खाई। तो ऐसे और वीडियो देखे खाती हमनी के चैनल से जुड़े रही, हमनी के चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, जे भी बोली जाने ला भोजपुरी ओकरा तक वीडियो के पहुंचाई। जितना रुआ सबके प्यार मिली उतने मजा ही हमनी के वीडियो बनावे में। तो बस बहुत बहुत धन्यवाद आप सभी के। स्वस्थ रही, खुश रही, मजे में रही।